हॅलो। समाजे पर काई बोलतो आहे? समाज एकीकरणे सारू जतरा बोल्या वतरा कमी छ। महाराज को, म पोथी पुराणेर विरोधेर मनक्या छू। आंगाड्या को अन पोथीर माई आवगो। गत छेनी महाराज। ग्रंथे शिवाय मनक्यान आधार छेनी। संविधान अबाब कोर्टेम आयो, मैं कसम खा के कहूंगा, सच बोलूंगा, सच के बिना मैं कुछ नहीं बोलूंगा। ओरे अंगाडी कोर्टेर माई गीता र। हा। ओरे अंगाडी कोर्टेम गीता र। वा, वा, वा। पण न गीता मेलनताणी लोक संविधान लखनताणी संविधान कोर्टेर माई मेल दिने, आरोपी जो भिय वो आरोपी संविधाने पर हात मेलन लगाड़ छ। हा, अन बोलेन लगाड़ छ। अन बोलेन लगाड़ छ। वा। झोका चढता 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 चढेन चावच। हाव नी। अब मन मालम है तो सुरुवातीती जर स्टेज म छोड दूं तो महाराजेर कार्यक्रम फिको वेवाळ तो है, मन मालम छ। मारो धर्म छ, मारे एरियान महाराज आय छ, मार प्रयत्न र छ इंदून मन आंग काढेर। मन इंदून आंग काढेर। हाव नी। कारण भजन्या एक साधारण छेनी, भजन्या एक प्रचारक छ। देशेन समाळेवाळ, बॉर्डरे पर रातन दन छातीम गोळी खायवाळ पोलीस डिपार्टमेंट छ, जो समाजेन सदारेवाळ फक्त भजन्या छ। आणि नानक्या बालबच्यान शाळा शिकांताणी वोन UPS, IPS, हा, DYSP, SP, मास्तर, कलेक्टर, डॉक्टर, वा, इंजिनियर करेवाळ हमारो शिक्षक वर्ग छ। जरूर। आणि समाजेर माई इतना पाप होता है जगत में, कितना पाप होता है जगत में, कितना अंदाज के बाहर चला। कितना पाप होता है जगत में, अंदाज के बाहर चला। हाँ। लेकिन संतों के चरणों से ये देश अब तक नहीं ढला। देश अब तक नहीं ढला। शाबास। मान पान देणू लागच। हावनी। माने पानेर माई जिंदगी गुजरण करू लागच। जरूर है। करतानी शेर कितना ही दिन भूखा रहेगा, लेकिन गोश्त के सिवा कुछ नहीं खाएगा। लेकिन गोश्त के बिना वो कुछ नहीं खाएगा। हाँ। हाँ, वाघ कतराई दन भूको रेद। हावनी। वाघ केरी दादरीर सरा खादो कोनी, केरी तुरीर फळी खादो कोनी, केरी रुयेर बुंडा खादो कोनी। खायेच नी। वाघ वाघ रच। वाघ। हम केयेती वाघ बणानी। आहा। हम हमार मुंडेती विश्लेषण करेती हम वाघ बणानी। कोनी, कोनी। हा। करंताणी एक भजन बोल्यावाळो छूं, कार्यक्रमेन पूर्ण विराम करेवाळो छूं, कारण रोजेर कार्यक्रम छ। हमारो एम.एस. राठोड सरेरो, एम.एम. राठोड मानसिंग, मारुती मानसिंग, एम.एम. राठोड सर आणि हमारो पवार सर, हमारो युवाई सखाराम महाराज, काशीराम महाराज, राजू महाराज, इंदूर शेरो बोलबाला जागृत करे सारू तमार हमार भेटी गाठी वेगी करन भजन कच। काई रे? माने पानेरो खालेणो धान, जगेम वाढ जाव शान रे। बोल, बोल। माने पानेरो खालेणो धान, जगेम वाढ जाव। माने पानेरो खालेणो धान, जगेम वाढ जाव। आओ, या आवाजेन आपण जत्रा उचले जाया, हा, जत्रा हमार सारू घातक छ। या आवाजेन जत्राही उचले जान घाल्या, हाव, वतरा हमार सारू घातक छ। हाव। पण हम हमने समजीन चाय, हम समाजेर प्रचारक छ। हावनी। लोकून हमार चाहता छ। वा, वा, वा। लोक हमने आवडेती बलाव छ। शाबास। हमार हमनेन कळ जायचा की गळो कतरा दन चाली चाय। हा। हमारो आवाज कतरा दन चाली चाय। वा। आज खोटो कोनी केरो, यूट्यूब पे केरो छूं, आजेरो 10वो कार्यक्रम छ। रातेन म कितो को बात? हा। नववो कार्यक्रम रातेरो वेतो। हावनी। वगरवाडी भिया वेतो सामळेन भजन। आजेर 10वो छ। रातेन म के लागो नववो कार्यक्रम छ। हा। आजेर 10वो कार्यक्रम छ। अन हमारो एक तो 10वो हेजायर मेळ इकला कोन लागेवाळो। अरे अतरा अतरा दन कधी भजन बोलच काई? हा। हा। भजन बोले स्टेप लागे, स्टेप। स्टेप लागे कोनी। हा। भजन बोलेन पिसा लागच। एन सायन्सेरो अभ्यास आहे। हा। हमार लंग्स। हा। जे लंग्स छ हमार डीपी रच न डीपी। डीपीन एक डीव रच डीव। हाव डीव जर कट कर नाके, आते वतेती लाईन बंद वे जाव। हा। जो हमारो एक लंग्स छ। हा। वो लंग्सेन हमार हमने समाळेर छ। करन संत को, तुझ आहे तुझपाशी, हा, परी तू जगा चुकलासी। शाबास। तू तूच पाय। तुला जगावून उरला काय? तुला जगावून काय? हाव। करन काई रे? माने पानेरो खालेणो धान। माने पानेरो खाले विमानेती पार्टी कराते हुए। अरे भाई बोल। कोई आदरेती कन बलाते हुए। बोल, बोल, बोल। वरोर काढ लेवो मान जगेमा वाट जाओ। मारे भानेरो करे जाने। माने पणेती बलाते हुए। कोई मीठेपणेती बोलते हुए। अन आसे लोकुरो रकाडो मान जगेमा वाट। माने भानेरो खावे रो धाने। आओ, माने पानेरो खालेणु धान। हा। जन जगेम वाढ शान, जगेम वाढच शान। आओ। हा, हा। मोठेपणेरो जमाई आवच। सासू ओन बाटी खाल कच। येन कसे नया, येन चाव अभिमान, जगेम वाढ जाए। माने पानेरो खालेरो धान। मोठेपणेरो जमाई आवच। सासू बाटी खाल करन कच। पच येन कसे न यालो अभिमान, जगेम वाढ जाओ। माने पानेरो खालेरो धान। आओ, मोठेपणेर जमाई। हा म्हणे। अब जमाई जर घर आवगो। हा, हा। सासूर तळवाट केनी? हा, हा। खरवाच। खरवाच नी। बेटान ध्यान करो नी तम। हा, पण जमाई घर आवगो। बेटार सोई करो नी तम। हा बा। पण जमाई घर आवगो। हा, हा, हा। याडी आई। वा। शिला। वाह। तारो जमाई आयच बाई। काई शिरा करू? फटकेसीन हात पग धोयेन पाणी द। हा म्हणे। पियेन पाणी द। शाबास। चिया कर द। हा। अन काईतरी स्वयंपाक कर। वा, वा, वा। अन जमाईन स्वयंपाक कर नाके। हा, हा। अन जमाईन के, खाल जमाई। खाओ। कोनी, कोनी। कोनी, मन भूकच कोनी लागे। मामी, हा। मन भूकच छेनी। मन नेमकाच खाता है। नेमका खान जायचू। वा। मान। हा, म्हणे। मानेती सासू खरारी खालेणु। हा, खालेणु नी। अभी खादो कोनी। हा म्हणे। रातेर 12-1 भूक लागी है। हा। अब सासू मेल मेली शिके। शिके माई। सासू मेल मेली। शिकेर माई बाटी रोलडी। रातेर 1 वाजता कागला केरे। पेटे माईर कागला के। पेटे माईर कागला केरे। जगलीद मी प्यावन महाराज। हा, थोडी 4/7 कस्टमर के लिए। 4/7 कस्टमर के लिए। खालनी अब तरी। अब तरी खालनी। आहा। भुके मनक्यान नींद आवच काई? ए हुड। जन अन्नाच खावाचा, जन पेट भरन रिये, जन नींद आव मनक्या। नींद आवच। अभी खायन उठो बाटी। वा। शिके माई ओलडी एकडीच रेगी, पण एक पाकेर हांडी भरन शिकेम घाल मेली। वा, वा, वा। पाकेर हांडी भरन। हा, शिके माई घाल। शिकेम घाल मेली। शाबास। ई गो। गो। जू माथो लागो। हा, वनी। माथो लागो, पाकेर हांडी फुटन सारी हांगोळीच वेगी। डिले पर पाकरडो हे रे। हांगोळीच। हा, वनी। अब ससरो मस्त गंजी घाल मेलो रुयर। हा। रुयर। गंजी घाल मेलो। गंजी घाल मेलो। वा। अब ये पाकेन काई करू भा? काई करू? अभी लुये तू लो आई नी। हा, हा। ये काई किदो, गंजी पर आळोटो। रुयर गंजी पर आळोटो जा। ओवडी, ओवडी ती ओवडी। अब रुचित का कोनी काई? हा, वनी लुआ जाय करन। लुआ जाय करन चिट आळोट रो। आळोट रो। आबू चिटक गो रू। हा बा। अब रू चिटक गो। वा, वा, वा। पछ आपण कु काई काढू भा? हा, हा। अब सासू पोस मेली भेसी। सासू पोस मेली? भेसी। भेसी। हा। अब भेसी हुडियांग जाणताणी आडो पडगो। हा, सरी रू खा जाय कर। अब भेसी कतराक रू खावा? कतराक रू खाय? निकळच काई? निकळे नी। हा। परभाती परभाती पपोळी फाटरी। वा। वजाळो वेरो। हा म्हणे। अन सासू उठी। हा। अन छोरान बलाई। वा। ए, उद्या। हा। आपण भेसी गाबण वेत्ती के लागो, काई वेपडगीच के लागो, काई दिनीच न काई नाही। हाव नी। काई दिनीच? काई नाही। काई नाही। वा। जन काई र? सासू दिटी। हा, हा। भेसी हुडियांग धोळो सप पडो रो मनक्या, मनक्या। पडो। माने शानेती जिंदगी जगो। हा रे। मान रकाडो। हा, हा। असे लोक जर मळते तो मान रकाडो। शाबास। कारण माने पानेरो खालेणु धान। हा, हा। और जगेम वाढच मान, जगेम वाढच। माने। माने पानेरो खालेणु धान, जगेम वाढच। माने पानेरो खालेणु धान। मान तो से मनक्यान मळच। रकाडेरो ई केन कळच। असे तराती रे देऊ जान जगे मारे देऊ। माने पानेरो देऊ जान। ए पुंजावलो। प्रेम रछे। चिलीची लोकडा कत आवछे। अन वसे ध्यानेरो रे देलो ध्यान जगे मवारत। माने पानेरो खालेलो ध्यान। महाराज केरतो नी। बुंजावणो रच केला बुंजावणो। खेतेम। खाये नी। हा, हा। अन केनी खाये देनी। वा, वा, वा। पण वांदर चमकन धासच होती। बुंजावणेती। बुंजावणेती। वांदर आयनी खेतेम। वांदर खेतेम आयनी होती। एहुड। हा। आयनी, आयनी। जेती। हा वा। माने पाने वग जाणू मनक्या। शाबास। माने पाने जो मनक्या वगोनी। हा वा। वर कधीतरी किरत रच, किरत। अरे। करण भजन को। काई रे? पोथी परेन एक भजन गायो। हा बनी। अन अंगाडी को पोथी सम्मत जाऊनी। हा, हा। पोथीर विरोधेम छू। शाबास। हानू केती जमेनी। जमेनी, जमेनी। हो? वा। अंगाडी जर भजन बोले भी हा, हा बरे। तो पूर्ण कथासार बोलेचा। वा, वा, वा। पूर्ण कथासारेती सुरुवात किदेचा। हा, हा। आणि कथासारेती आपण स्टँडर्ड वेगे। वा। आज डेव्हलप वेगे म्हणजे याडी बापेन भूल जायरो। ऐहुड। हम जरशेक मोठे वेगे म्हणजे याडी बापेन भूल जायरो। हाव नी। करण भजन को। काई? बेअकली सुदो। वा, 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 वा। भजो न करणी। बोला, बोला। बेअकली सुदो भजो न करणी। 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 ए गुदेलारो चाल संवाद। वा वा। झारी भरन बाळा पाणी मन लाद। वा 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 वा। अरे बेअकली सुदो भजो न करणी। बेअकली सुदो भजो न करणी। आओ हो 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 हो, बेअकली सुदो भजन करणी। कुण को? कुण? गुरु शिष्यारो संवाद छ महाराज। हा। गुरु शिष्यारो संवाद छ। आवाज देईन जसे। हा। गुरु शिष्यारो संवाद छ। वा, वा, वा। गुरु काई केरो? काई? गुरु केरो रे होरे चेलान। वा, वा। गंगाती झारी लादर भरोले। गंगारो पाणी मन लाल दारे सुदो भजो। पाणी भरोले। भाई वा, भाई वा। लाल दे रोजा चेला गुरु रे कने। वा, वा, वा। लाए भी पाणी न पीलाने सुदो भजो न। आओ हो हो। गुरु। हा। पाणी तो लियाय छु। हावनी। पाणी? लियायो। लियाय छु। वा। पण पिवाळो कोनी। हा, हा। पियेवाळो कोनी रे। जना गुरु काई को? हाई पाणी। हा, हा। ये जमीने पवन रे रे रछेनी। वा, वा। गंगा माई ले जान फेके रछेनी। कत मेलू पाणी वता दनी सुदो भजो ना। पाणीन जमीनेन रेडेप छेई। वा, वा, वा। जमीने बी रेडेर छेनी। हा, हा। होटो ले जान नंदीम बी फेकेर छेनी। हा। अन ठाल झारी लाय सोय रेर छेनी रे रे। छेनी। कुवी ठाल झारी? कुवी? कुवी ठाल झारी? ठाल झारी कुवी? हेट जमी बी रेडेर छेनी। जमी बी रेडेर छेनी पाणीना। होटो नंदी बी देर छेनी। होटो नंदीम बी फेकेर छेनी। अन पाणी बी भरेर छेनी। झारी तो ठाल करेर छ। अन झारी तो ठाल करेर छ। कु करिया अब देखो। कु करिया? पॉइंट छोडन कोनी जावलो म। हा। पॉइंट केन जावलो छु। हाव नी। कारण पेलो को छु, जोरसिंग नाईक यूट्यूब चॅनल, असो यूट्यूब चॅनल छ की भारतेर कोना कोनार माई कार्यक्रम छ। बाहेर देशेन बी छ। कार्यक्रम जायवाळो छ। हा। उंदूर नाही पॉइंट छोडन कोनी जावलो। कोनी, कोनी। पॉइंट केन जावलो छ। हा। कहा? का रे? प्रत्येक लोक सांभळच। वा। मग पेलोच को, हाय कार्यक्रम तांडे पुरता छेनी। छेनी, छेनी। हाय पेलोच को, कार्यक्रम तांडे पुरता छेनी। हा। कार्यक्रम महाराष्ट्र पुरता छ। हा वा। येती अधुरो भजन रकाड्याळो कोनी। शाबास। पण पाणी तो नंदीम बी ले जान फेकेर छेनी। हा, हा। पाणी तो जमीने बी रेडेर छेनी। कोनी रे। झारी तो ठाल करे। अन झारी तो ठाल करन लायर छ। हा, हा। काई किदो चेला? काई? कपडा डुबाडो छ झारीर माई। वा, वा। नाचो नाचो ना पाणी नाको वरे माई। बोल, बोल आज। ले जातानी कपडा सुका दनी सुको भाजो ना। कांदे परेरो सेला। हा। झारीम डबोळ। वा। कपडा माई पाणी ल। नितरो जको पाणी आजी झारीम नाक। हा, हा। आवगो जको पाणी कपडा वाळेम सुका द। शाबास। आजी सुकागो। पुन्हा झारीम डबोळ। वा, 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 वा। पुन्हा कपडाम पाणी ल। हा, म्हणे आजी सुका। आजी सुका नाको। पाणी आटा नाको, पाणी आटा नाको। गुरुदेवा मारो पुटे मारो थाप। भाई वा, भाई वा। ज्ञान कळे तू कळे नि पाप। ए बोल, बोल। काई करणू अंग केदानी सुतो भजन करनी। हो। काई योगोच? काई कोनी व्यो। पच? भजन आप उठोच म केरो छु। कोनी, आपण पॉइंट सोडन थोडे जात नी। हा, पॉइंट छुटरोच काई? समी सांजेर मार म विश्लेषण करन देरोच। आणि ये माई चूक व्हिय। तो हमेन मारा जाणून मन केळू। हा बा। येनकच मुकाबला। हा। वांद्रेरोन, कत्री कतरारोन, गदारोन मुकाबला छेनी। वो भजन छेनी आज। काही बोलो। हा। एक ठिकाण को। वा। घणो भजन अवघड छ। कोणसो? पण बोल्याळो कोनी। हा, बोलई मत। वोई बी परमाने छ। हा वनी। परमाण दे देन भजन बोलू लागच। हा। निस्ता साकी नाही वेनी भजन। पुराव लागच, पुराव। करण भजन को। काई? भजन करनी। भाई वा, भाई वा। बेअकली सुतो भजन करनी। आहा। काई कोनी यो। टोपीवाळे, हा? कोण बोले, बोले रे बे महाराज। शेवट, शेवट बोले आवडत। करे? कोण काई कहा? सद्गुरु बेअकली केलको। हा बा। बेअकली केलको। हा, हा। मनच मनाचा साधक। वा, मनच मनाचा बोधक। मनच मनाचा बोधक। शाबास। मनच मनाचा घातक या प्राण्यासी। वा। मन घातक छ। हाव नी। मन ऊंचो ले जाव छ। जरूर रे। मन हेटई लाव छ। हाव। मन मराव छ। हा, हा। अन मन कीर्ति फैलाव छ, कीर्ति। फैलाव। करण भजन को। काई? बेअकली शुभ भजो ना करणी। बेअकली शुभ भजो ना करणी। आओ हो हो हो। ऊ केरतो नी आबाल। काई? वाघ छू के लागो, वाघ। वाघ, वाघ। नलडो फोड जाऊं छू के लागो। वाघ छू कचू। पण म छेळी ले जाऊं छू, छेळी। हा। अन वाघेर लोई पीन होटो आऊं छू। छेळी, छेळी। म कोनी को। हा, हा। जब बकरी ने वाघ पकड़ा, वाघ पकड़ा, उनको कौन छुड़ावे? उनको कौन छुड़ावे? हा। छेळी कुणास? कुणास रे? भक्ती नामेर छेळी बणा आंगडी। वा। भक्ती करेर शिका आंगडी। हावनी। हमने काई कोनी देखेर। वा, वा। फक्त येर माई जतरा दुश्मन छ, हा। अतरा पृथ्वी तले दुश्मन छेनी मन ख्याल। अतरा मोठो दुश्मन छ येर माई। हावनी। अन वो दुश्मनेन सदारो रामराव बापू। हावनी। वो दुश्मनेन कामेन लगायो जेतालाल भाया। हा, हा। अन वो दुश्मनेन कामेन लगायो बामणालाल महाराज। वा। अन वो दुश्मनेन कामेन लगायो साधु संत लोक। जरूर रे। कारण वो दुश्मने कंती सावधान रे जावा, सावधान रे जावा। करण भजन को। भाई। माने पानेरो खालेलो झाड। माने पानेरो खालेलो झाड। मळगी की मात वग जाओ। किमतेन टाळो मत दे जाओ। आसो करण रकाडो ध्यान जगे भवानत। माने पानेरो। आओ, आपण किंमत काई छ? हावनी। वो किमते मग जावा। हा, हा। एक छोरा पोलीस जरी भिय। शाबास। 5 लाख हुंडा जरी मांगरे भिय। वा, वा, वा। छोरी आज जरी भिय। हावनी। वगजो। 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 किंमत वे जाओ। पण साधारण छोरा जर नोकरीन लागो नी, हा, हा। कमीत कमी 35 ते 36 छोरी देखच। वा। किमते मग करोस? हा, हा। जन किमते मको। हा, वगजाव। मोठपणे तिथून 5 लाख कर दिने। वगजो। हा। कारण माने पानेरो खालेनु धान। शाबास रे। जगेम वाढत शान, जगेम वाढत शान। किमतेर किंमत कर लीजो। बोल, बोल। शांतीर कोठडी भर लीजो। असे तरारो रे देलु ध्यान। माने पानेरो खालेलो धान। साधु संतेर किंमत वेगी। जगेर माईलार कीर्ती उरगी। ज्ञानेश्वरेरो वेरो भजन। माने पानेरो खालेलो धान। ओहो। जनार भजन कट करना कोचिक छ। कोणसो? कळजो फुटगो काहीतरी भजन छ नी? अधुरो भजन रेगो छु। हा। वन जोडना की भजन आप। हो नी। कुणसो? कुणसो रे? बेटा मारो परखो वेगो ये बाई मारे। हा, कळजेम पडो धडको या। करण भजन कछ। वा। बेटा मारो परखो वेगो ये बाई मारे। बेटा मारो परखो वेगो ये बाई मारे। सामळ सदन भिया कुचु एक वाते। सतेताणी छोरारो पिळो वेनी हाते। सतेताणी छोरा तमारो ये बाई मारे। बेटा मारो परखो वेगो ये बाई मारे। आओ। सामळ सजन भिया कुचु एक वात। हा। जतेताणी छोरारो पिळो वेनी हात। वा, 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 वा। वतेताणी छोरा आपणो छ। वा। एकला जर छोरार पिळो हात वेगो। हावनी। आपण विश्वास रकाडणू। वा। आपण विश्वास रकाडतच याडी बाप। वा, वा। पण उंदूर पेटेम खतरा छ। हावनी। जते ताणी छोरारो पिलो वेनी हात। हा, हा। वते ताणी छोरा पोस नाको ये याडी मारे। कळजेम पडो धडको ये। कळजेम पडो धडको, कळजेम पडो। धडको। म्हणजे वाया कशाला किदे? देखनी। हुसेती याडी बाप कर लिदे वाया। पुढे बारिया परदेसानी खाया। छोरा गाळी दे देन हार घोया बाई मारे। बेटा मारो बरा खो बेगोये बाई मारे। हुसेती याडी बाप कर लाये वाया। आहा। बुडे बारिया परदेसतानी खाया। शाबास। छोरा बोलन मन दुखा नाको ए बाई मारे। कळजेम पडो धडको या। कळजेम पडो धडको, कळजेम पडो। धडको। कर लाये वाया बोडी लियाये घरे। छोरा नाळी खायेरो विचार करे। बोल बोलतानी से जिरा नाको ए बाई मारे। बेटा मारो बरा खो बेगो ए बाई मारे। आओ। कर लाये वाया बोडी लियाये घर। हा। लगेच नाळी खायेर विचार कर। वा, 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 वा। छोरा बोल बोलन दुखा नाको ए बाई मारे। कळजेम पडो धडको ए। काई वाटतो हिया? काई वाटतो हिया याडी? 9 महिना 9 दन पेटेम घालन पोसन। नऊ नाडीरो दूध परान। खांदे बोठान। हा, आंगळी पकडन चालेरो शिकान। पाळन पोसन कोडी कोडी रपिया जोडन। हा, हा, नानक्याती मोठो किदी याडी। शेवटे पर जर हनु वेतो विये तो हमारो आसरो कुण छ? हो ना। हमारो आसरो? कुण बी? कत छ? हावनी। हा। वा। करण भजन को। काई रे? केरो ज्ञानेश्वर भडा सावळी वाळो। एके जाग ना दो सेज कटमाळो। भाई वा, भाई वा। ओ भजनेमा से वाया भगो ए बाई मारे। बेटा मारो बरा खो बेगो ए बाई मारे। आओ। हात पवित्र वच दानेती। हा। घर पवित्र वच लक्ष्मीती। वा, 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 वा। नारी शोभा छ पतीती। हा। मनक्यार शोभा छ नाकेती। हावनी। जते ताणी आकी छ। वा। वते ताणी बाकी छ। हाव रे। जते ताणी नाक छ। हा। वते ताणी हमनेन धाक छ। धाक छ। जते ताणी का धाक छ? वा। का धाक छ? का रे? मार बेटा कती काळो न कमाणू। हा, हा। वते ताणी नाक छ। वा। अन बेटा काळो कमा नाको। हाव रे। नाक चलेगी। वा। पण जते ताणी नाक छ, वते ताणी धाक छ। हा, जते ताणी मातो छ, वते ताणी नातो छ। जते ताणी मातो छ, वते ताणी नातो छ। जते ताणी दात छ, वते ताणी साथ छ। नी तो? हा, हा, नी तो काई छेनी। काई बिगर दातेर लोक बसरे कोनी? हा, हा, दळिया खाणू लागच बस बादेम। कुण के लागो? म कुजू नी। दात छ तरोक बाटी चबावच। बादेम काईच दात पड जाय चबावच याडी बाटी। चबाय। हा? हा। कलाकार माटी। करण बेटा मारो परखो वेगो ए बाई मारे, कळजेम पडो धडको। शाबास। प्यारे भाइयो। हा। कतेती आवाळे ते आपण याडी बाप जर न रहो तो आपण काई दुनिया। या तर काई भजन बोलेवाळा रहा हम। हा। जन महाराज केरतो। काई? देमा गुरु डाक दिनो के लागो। हा। देमा गुरु डाक दिनो। डाक दिनो। हो, पाचवो गुरु के लागो। हो नी। पाचवो गुरु छेनी महाराज। हा, हा। देमारो, देमा नायकेरो आपणे कर्ज र। देमा गुरुरो। देमा गुरुरो। हा। देमा गुरुरो आपणे कर्ज र, कर्जे सारू डाक देणू लागच। हा वनी। बंजारा हडप्पा संस्कृती जर वाचन देतो तो एक एक वाते ओर माई छ। अच्छा, अच्छा। पहिलो महायुद्ध वेगो 1914 न। हा। पहिलो महायुद्ध 1914 ती 1918 ताणी चालो। हा वनी। समाप्त वेगो महायुद्ध। वा। दुसरो महायुद्ध सुरुवात हुई। हा। 1939 ते 1945 ताणी दुसरो महायुद्ध चालो। वा, वा, वा। अब तिसरो महायुद्ध सुरू वेगो। हा रे। 2021 कंती। हा। आणि तिसरो महायुद्ध ठाम छ। वा। युद्ध पाणीरो हिय। हा। युद्ध अन्नेरो हिय। वा, वा। युद्ध पिसारो हिय। हा, वा। युद्ध मनक्यारो हिय। हा, हा। पण युद्ध हिय। जरूर हिय। म कोनी को। हा, वा। सेवा भाया को। वा। छो छो मिनारो। वा। कण मत पडिया मारो। कुण तारी। 87 वर्षेर आंग काई कळो विय मार बापेन? काई कळो विय? अरे 287 वर्षेर विचार काई किदो हे मारो बाप? वा। ये गोर समाजे सारू। हा वे। कुंवारो रेगो। हा, हा। अन 287 वर्षेरे आंग लकान चलेगो। शाबास। छो छो मिनारो काळ वत पडिय मारो राम। जना कुण तारिय? जना कुण तारिय? हा, हा। सेवा भायारो वत भी अवतार। गोरबंदान तारिय, तारिय। वा। कन्नड देशेरी। हा वे। चकी बंद पडिय मारो। वत कुण तारिय। 52 वा। राड फाकी में वडिय मारो। वत कुण तारिय। आओ। कन्नड देशेरी चक्की बंद पड जाय। वा। 52 बराड फाकी मळ जाय। जरूर। कळो कोनी हमने? हा, हा। 287 वर्षेर आंग लकन चलेगो, कोरोना आय। हावनी। वात चुकी? कोनी चुकी। कोरोना आय। हावनी। वात चुकी कोनी? कोनी रे। मार बापेर बोल। हा, पुरे वेरेच। काळे भाटा परेर रे। शाबास। भाटा फुट जाय। हा, पण बोल हुके कोनी। बोल हुक्याळो कोनी। शाबास रे। काई कगो? काई? चिणा पटणेती देवी आय। चिणा पटणेती देवी आय। वाना वानारी बीमारी लाय। वाना वानारी बीमारी लाय। घर घर डॉक्टर लोक वे जाय। घर घर डॉक्टर लोक वे जाय। बीमारी हात कोनी आवे हमाऱ्या। साची बोल मराम। वा। चिणा पटणेती देवी आय। हा। कतेती आय कोरोना? चीन देशेती। चीन देशेती। हा। जोक छ? हा, हा। जोक छ? वा। 287 वर्षेरो आंगेरो इतिहास केवाळो जोक छ? छेनी नाही। कुणसो संत छ? कुणसो छ? चिणा पटणेती देवी आय। हा। चीन देशेती कोरोना आय। आय, आय। घर घर डॉक्टर लोक वे जाय, गल्ली गल्ली डॉक्टर लोक वेगे। वेगे, वेगे र। डॉक्टर लोकून बीमारी हात कोनी आवा, आईच कोनी। कोनी आई। कैक लोक चलेगे। हा वा। किस्मतवान आपणो गोरमाटी छ। वा। किस्मतवान गोरमाटी छ। आपणो गोरमाटी छ। हो नी। करन काई? सेवा भाया को जको वाते बोल चुकेवाळ कोनी, हा। खोटे वेवाळ कोनी, वा। करतानी सेवा भायार आसरेर माई रा, हा, हा। कतीतरी पुराणेर आसरेर माई रा, वा, वा, अन कतीतरी बालबच्चान शाळा शिकांतानी आंग काढा। वा। करतानी एकच भजन बोलेवाळो छु, अन भजनेन पूर्ण विराम करेवाळो छु। गोरमाटीचा निरा भिया। मोठे मोठे करतो तो बेभाव। वाळो गमा गोहिरा। आओ। गोरमाटी छेनी रे भिया, लाखा बणजारा। शाबास। मोठे मोठे करतो तो बेपार, लेख छेनी हमार। वाह। लखेवाळो गमागो हीरा। करन कोनी लाभो धुरा। करन कोनी लाभो धुरा, करन कोनी लाभो धुरा। तो वो टेमेन जर लखेवाळो गोरमाटी र। हावनी। तो आज संविधान आपणे हातेरो र। वाह। पण वो टेमेन गोरमाटी लको पडो कोनी। कोनी, कोनी र। का तो आसरो कोनी वेत्तो। हावनी। चोर आपण पेट भरे सारू काई बी आपण जंगलेती हिंडे ते। हा, हा। आणि जंगलेती हिंडन ताणीन। वाह। इंग्रजेन दबावाळ गोरमाटी। हावनी। इंग्रजेन दबावाळ गोरमाटी। शाबास। आणि इंग्रजेन मारन काढेवाळ गोरमाटी। हा, वा। जाता, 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 जाता इंग्रज तमे भापे कलम नाकगो, कलम, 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 केस। हा, केस नाकगो। इंग्रज केस करगो तमे पर। वा, वा, वा। आणि वो केस आस नाकगो। हा। ई गोरमाटी जलमताई चोर ठेराय। वा, वा, वा। गोरमाटी जलमताई चोर ठेराय। हावनी। हाई इंग्रज केस नाकगो। वा। करतानी आज हमार बालबच्चा नॉन क्रिमिनल दाखला लागच भैया। अन नॉन क्रिमिनल दाखला जते ताणी लागेनी, वते ताणी हमार बाल बच्चान आंगेर वर्गेम एंट्री छेनी। हा, हा। अन वो इंग्रज केस लगगो, येर सारू लढो फक्त बाबासाहेब आंबेडकर। शाबास। अन बाबासाहेब आंबेडकर लगगो, अन बाबासाहेब आंबेडकर गो पंडित जवाहरलाल नेहरू कना। हवे। जन पंतप्रधान भारतेरो नेहरू रा। हवे नी। हा। आंबेडकर साहेब। हो। पंतप्रधान नेहरूजीन केरो। काई? नेहरू साहेब। हा। हा समाज भोळा आहे। हो नी। हा समाज अत्यंत गरीब आहे। हो। हा समाज श्रद्धाळू आहे। हा, मयाळू आहे। समाजासारखा समाज नाही, हा चोरी करणारा समाज नाही। नाही, नाही केला गो। पंडित जवाहरलाल नेहरू को। हो नी। हा समाज इंग्रजाला जर भारतातून दामटून लावत असेल, तर हा समाज हा समाज इंग्रजाला मारत असेल, हो। हा समाज इंग्रजाला दामटून लावत असेल, वा। उद्या आमची गादी आमच्या जवळ राहील का? राहू द्या। हो नी। इतिहास वाचो। वा। इतिहास पूर्ण वाते छ। हा, अच्छा, अच्छा। करताणी गोर माटी छनी रे भिया, लाखा बणजारा। शाबास। मोठे मोठे करतो तो बेपार, लेख छेनी हमार। हा। लखे वाळो गमागो हीरा। करण कोनी लाभो धुरा। करण कोनी लाभो धुरा, करण कोनी लाभो धुरा। सेवा भाया के वो। शिक्षण शिको। गोरमाटीन केसुला वांग मोरे के गो। आसो लेखा चाली रा भिया। मोठे मोठे करतो तो बेपार। लखे वाळो गमागो हीरा। वो टेमेन सेवा भाया लगगो। हा। काई कळो वियो मार बापेन, काई संत र न काई साधु र। वा, आंगेर बचन केवाळो। आंगेर बचन केवाळो काई हमारो बाप र। वा। ए छिजारो। हा, हा। शिक्षण शिक्यो पोर पोरिया। जेर बाद केसुला नाही मोर्या। जर केसुला नाही मोरेर हिय। हावनी। तो तमने शिक्षण आंगडी कन करू लागिय। हा, लकड़ो, लकड़ो। शिक्षणेरो लेख तम जते ताणी हातेम लोनी। शाबास। वते ताणी दिल्लीर जागा जितानी, दिल्लीर जागा। जितानी। करण वो सेवा भायारे ग्रंथे पर मोठे मोठे लोक, हमार शिकेवाळ लोक PhD किदे, PhD, PhD। हा। अन PhD किदे जन लोकुन इतिहास वाटो की लकीशा बंजारारो सोने चांदीरो ढगला वत रायसीना तांडेम छ। हावनी। अन वो सोनो चांदी जत गळरो छ, वत मिलिटरी प्रोटेक्शन रच हो, आज छ, आज। अब। आज मिलिटरी प्रोटेक्शन छ हमार सोनो चांदी समावे। आज। अन हमार रायसीना तांडे पर हा, हा। हमार 1000 जमीन एकरे माई। वा। वत राष्ट्रपती भवन रछ। हावनी। वत उपराष्ट्रपती भवन बंदो छ। वा। वत पंतप्रधान नरेंद्र मोदी रछ। हा, हा। अन आपण वते ताणी कहा जावानी? वा, वा, वा। लोक आपणेन जाय देनी, लोक आपणेन जाय देनी। तारो इतिहास कोण धुंडणू लागे छ। अधिकार कान तोन मांडणू लागे छ। आसो लेखा चाली रा भिया। मोठे मोठे करतो तो बेपार। लखे वाळो गमागो हीरा। तारो इतिहास तोन धुंडणू लागच। अन तारो इतिहास अधिकारी कन लेजान तोन मांडणू लागच। शाबास रे। जन तारो धुरा तोन सापडे वाळो छ, सापडे वाळो छ। जते ताणी हाई करेस नी। हावनी। वत्तानी तार धुरा तोन सापडे वाळो कोनी, सापडे वाळो कोनी। करंताणी। हा। हम ST आरक्षणे सारू लढरे छा। हा। अन हमने न मोठे मोठे अधिकारी, PSI, ISR, DYG, आपले DYSP, हा। फोन आवच। हावनी। एक हमारो तहसीलदार छ मांडवी तांडेन, चव्हाण साहेब, अन तहसीलदार सुद्धा भजन सांभळच भैया, अन भजन सांभळन ताणी फोन करन ताणी हमने बोलची, काई तमाशा छ तमारो? हावनी। अरे हम काई कररे छा? अन तम काई कररे छो? हमने तमने कत लेन जायर छ? हा। अन तम काई कररे छा? हम तमार YouTube सांभळरे छा। वा। करन ताणी थोडा दुःख वच। आपण मनोरंजन पुरता हमने करू लाग, म छोरान के लागो अनिल, अनिल, आप भजन खेचणू लागच, मको YouTube जसेक बंद कर दो। YouTube जसेक, कारण हमने भी मालम छ। जसेक तपास तम बेसो नी। अन बसारेर किमा हमार माई बी छ। पण असे लोकूर फोन आवच जेती जसे आखडता, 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 आखडता बोले। आबे ताणी बोले, खूप प्रतिसाद किदे, सांभळन ताणी लिदे। आणि एरमाई काही वेडे वाकडे वेगे व्हिय, काही मारी इसवी सन एखादी चुकगे व्हिय, मारी इतिहास कतीतरी चुकगो व्हिय, तो मनई बी तमार कनती माहिती चावच। एखादी जर माहिती व्हिय, तो वही बी माहिती मारताणी चावच, कारण वो माहिती लेनताणी म आखा महाराष्ट्रेम फरेवाळो छु। करताणी मेरे मायबाप, मज पामरासी काय थोरपण पाहिजे, वान पाहिजे बरी। वा। अब हाई कार्यक्रम आता आबे पुरता समाप्त वेगो, असो जाहीर करू छु। आणि हमारे रूपसिंग चंद्रू नाईक राठोड इंदुरे चरणे पर दी शब्देर श्रद्धांजली अर्पण करताणी येथंच हाई कार्यक्रम पूर्ण वेगो, असो जाहीर करू छु। आणि सतगुरुन मारू हरदो लागो। सतगुरुन मारू हरदो लागो। झंडी झुलेन गुर दो जाय। गोरे गोरे महाराज लायो के गो। आबो सदाती दयाळू गगोलाय। तातेन शिळे दोई कोडोवी।